होमवर्क करके आए हो तुम दोनों? पुष्पराज, पुष्पराज, मैं गोबर बिना है साला पूरा छुट्टी। Good morning madam. हाय, गुड मॉर्निंग। तुम लोग तो हमारा नाक चुनवा दोगे जैसे लगता है। अभी गुड मॉर्निंग बोलते हैं क्या? अभी बोलते हैं गुड आफ्टरनून। ले ना मैडम, एती ओती झन टारो, जल्दी पढ़ा अउ छुट्टी कर, घर जाए बर हे। अच्छा, अतका दिन से छुट्टी था, तेरा मन नहीं भरा, फिर बोल रहा है जल्दी पढ़ाओ ना मैडम, घर जाना है, छुट्टी करो बोल के। ओ का हे ना मैडम, ये भुला गे रहिसे कि आज पढ़ाई होही करके। अपन गर्लफ्रेंड ला ना मिले बर बलाए हे, ओकरे बर जल्दी पढ़ा के छुट्टी कर दो कहत हे, ताकि अपन गर्लफ्रेंड ला मिले जा सके। अच्छा, तो तुम लोग छुट्टी में पढ़ाई लिखाई नहीं किए हो, खाली टूरीबाजी किए हो, हैं? कैसे बात करथस मैडम, हैं? हमन का तोला टूरीबाज दिखत हन, नहीं? होही कोई कोई टूरा मन, हमन सब काम ला करेन अपन जिम्मेदारी के साथ। हाँ हाँ, वो तो अभी पता चल जाएगा तुम लोग कितना घर में सही काम किए हो कि गलत काम किए हो। चलो दिखाओ, जो मैंने होमवर्क दी थी, कौन कौन किए हैं उसको देखती हूँ। अब पानी का पानी और दूध का दूध हो जाएगा। हे मैडम, ये गलत कहत हस, ओला उसे नहीं कहे, ओला दूध का दूध और पानी का पानी कहते हैं। वाह रे, तू मेरे को सिखाएगा, हैं? अपने मैडम को सिखाएगा? हाँ हाँ मैडम, सही बात कहा भाई। मांग मांग कापी मन ला मन के होमवर्क ला पूरा करे के पूछे मन ला, मन खाली हमन ला बस लाइन मारत रथे और कुछ नहीं करे। ए टूरी हो, हमर उतकी दिन भी खराब नहीं है कि हमन तुमन लाइन मारन, समझ गए? तुमन कहाँ गोबर बिनी, तुमन सही सही मन ना हमर घर ना छेना थोपथे, समझ गए? हमन तुमन लाइन मारबो का रे? हाँ हाँ, देखे हन कैसे कैसे लाइन मार सकते ना। ए, बंद करो रे तुहर लाइन मारना मन ला। यहाँ क्या चेपर चेपर लाइन मारने वाली बात कर रहे हैं तुम लोग? यहाँ यही सबको करने आते हो रे, हैं? चल लड़न साहब, तेरे को जो होमवर्क दी थी वो पूरा किया है नहीं, बता। वो का है ना मैडम, हमर दादा है ना चल दिस, तो मैं होमवर्क करे नहीं सके। Oh, I am sorry. मुझे बहुत दुख है कि तुम्हारे दादा अब नहीं रहे। का बात करथस मैडम? मोर दादा नहीं रहिस के मतलब का है तोर? तुम्हारे दादा मर गए, उसको बोल रहा हूँ बेटा, चुप हो जा, मत रो। ए मैडम, का बात करथस तेहा? मोर दादा ह मरे ओरे नहीं है। वो हमारे गाँव में अब धान लुआई चालू हो गए है, तो मोर दादा हा घर के फइका ला ना ताला लगा के चल दे रहिस, तेला मैं चल दे रहिस कहत हँव। ते कहाँ मोर दादा ला मार देथस? हाँ तो वैसा सफा सफा बताया करो ना जी, बोल देते हो मेरे दादा चले गए, मैं सोचा तुम्हारे दादा मर गए हैं। और मारुति, तुम बताओ, तुम अपना होमवर्क किए हो या नहीं? हाँ हाँ मैडम, बिल्कुल करे हँव ना मैं, और सब होमवर्क कल करे हँव मैं, पूरा कर दे हँव मैं हर अपन। हाँ चलो दिखाओ तो फिर क्या क्या होमवर्क किए हो। दिखाओ? काला दिखाओ मैडम? नहीं, मैं होमवर्क करे हँव, तेला कैसे दिखाओं तोला? अरे, जो होमवर्क किए हो उसको दिखाओ, और किसको दिखाओगे? हे मैडम, अब का जुजबी हस का तेहा रे? मैं घर में काम करे हँव, तेला तोला अभी कैसे बताओं मैं, बता तो ही। ओतका काम करे हँव, ओला का फेर करके बताओं तोला मैं मेर? मतलब क्या है तुम्हारा, हैं? क्या काम किए हो तुम? देख मैडम, सबसे पहले तो छुट्टी होइसे, त हमन घर वर ला पूरा सब ला साफ करे हन, जाला माटा वाला माटा मन ला बाहरे हन नहीं, भियां ला गोबर पानी में लिपे हन नहीं, छुही छाखर लिपे हन, अउ दीवार मन ला कलर वलर चुना उना पोते हन, हैं? अउ नाना प्रकार के काम करे हँव भाई। तोरे सब ला कैसे करके बताऊं, बता। मारुति, मैं तेरे को इसके बारे में थोड़ा ना पूछ रही हूँ, घर में तू क्या काम किया है, होमवर्क क्या किया है, उसको पूछ रही हूँ मैं। देख मैं फेर ते अब का जुजबी बाकी बात करे ना, होमवर्क के बारे में पूछत हँव तो तोला बताओं तो समझ नहीं आथे। तोला मैडम कोन बना दिस कथों का मैं यार, हैं? बता तो, बता दो ना तोला मैं घर के सब काम ल करे हँव के। अउ फिर पूछथस होमवर्क क्या किए हो? होमवर्क के मतलब का है बता? होम मतलब घर, वर्क मतलब काम, घर के काम। तो घर के काम ला तो मैं करे हँव ना मैडम। अउ बार बार पूछथस होमवर्क क्या किए हो, होमवर्क क्या किए हो? अब का जुजबी हस मैडम, मैं तोला तो निकाल देना चाहिए। तोला मैडम कोन बनाइस पता नहीं। हे भगवान, रहन दे, रहन दे, तुम लोग कुछ नहीं किए हो, अब का गुड़ गोबर हो रे तुम लोग। अब तुम दोनों बताओ, तुम लोग क्या क्या होमवर्क किए हो? होमवर्क करके आए हो तुम दोनों? पुष्पराज, पुष्पराज, मैं गोबर बिना है साला पूरा छुट्टी में। हाँ, तो ये होमवर्क है तुम्हारा, है? गोबर बिना हो साला। मुझे पता है तुम लोग कुछ काम के नहीं हो, खाली गोबर हो गोबर। ए मैडम, इसने कैसे कर देते हैं, हैं? तुम लोग कुछ काम नहीं किए हो, खाली गोबर हो गोबर। साला मैं वहाँ गोबर बिन बिन के पूरा लखपति बन गे नहीं, हैं? मोला पढ़े के कुछ जरूरत नहीं, समझ गए, हैं? मैं वहाँ 2 रुपये किलो में गोबर बेच बेच के पूरा 1 लाख रुपये सकल डारे ने। अब तुम लोग कुछ नहीं कर सकते, खाली गोबर हो गोबर कहत हस। हमर भूपेश बघेल कका हा 2 रुपये किलो में गोबर बिसात हे, कतका बड़े काम करथे, ते नहीं जानत हस का, हैं? कतका बड़े रोजगार हे, समझ गे? अउ ते खाली गोबर हो गोबर कहत हस। गोबर के बारे में कछु झन बोलबे, लफड़ा हो जाही मैडम। हाँ मैडम, सही कहत हे, हाँ, 2 रुपये किलो में गोबर बेचत हे अउ बेच बेच के हम कतका पैसा सकल डारे हन, गोबर के बारे में कछु झन कबे। हे भगवान, जाओ तुम लोग गोबर ही बिनो, पढ़े लिखे के छोड़ दो, जाओ। मैडम, मनो का कर सके, खाली गोबर बिन सकी, लफड़ा ड्रामा। ए बेंदरी मन, चुपचाप रहो, समझ गे? तुहर सही टूरी टूरी मन ला ना मैं भूथियार रखो, समझ गे? ओना के छेना थोपथे, वही गोबर बिनत हो तेला, समझ गे? देखबे ना, काल ले तहूँ आबे, समझ गे? मैं जहाँ तोर करा बूता करे हूँ, नहीं? अउ वही गोबर ला छेना थोपे, भगवती, टूरा कहीं के। ले ना, देखत हो, का कर डारबे तेला।